मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। का बात भाई, याद क्यों नहीं है का हमरा? हाँ याद कहीं नहीं हो। नहीं तो हमार मेन आदमी बोलो इसी तरह से राय लेवे कर जी। नहीं कि हमारा विपक्ष में दुखना का जो मुखिया में खड़ा बा। अच्छा अच्छा। नहीं खाई तो बोलो नहीं। हाँ तो दुखना खड़ा बा तो ओकर का विषाद बरुआ आगे उका कोनो जीती? जीती ना जीती वो बात अलग का हो गई। हाँ दुश्मन के छोट ना समझे जाला। ये तो बात बा। दुश्मन दावई के ला माछी घाव के लिए करा के तब कमजोर ना समझे के का आदेश बा हमरा? आदेश बाई है हम्म, कि जवन जाति दुखना हो अच्छा अच्छा। वही जाति के कैंडिडेट दूसरे को मुखिया खड़ा करा लेवे के बा। नहीं पता लगा ना तारे से हुई दूसरा क्यों से हुई ना। तब बहुत माने गुरहन समस्या बा ना, वही जाति के कैंडिडेट। हाँ वही जाति के कैंडिडेट खड़ा हुई तो मैंने हारी ना हारी। अच्छा अच्छा अच्छा। अच्छा एक जना बाढ़ है आइल बड़ा दुबई से। अच्छा ठीक बा। तुम करे गोटी सेट करता नहीं तनी बात मान जी है ना। कोशिश करो तनी पक्का एकदम माने मेहनत करो तनी देखा तनी का होता माने इतना तो जानते बानी कि हमार दाव कहीं फेल ना करला ना वो तो बात बा। अच्छा देखो उनका के कुछ खर्चा पानी अपन नहीं करा के खड़ा करिए लेवे के बाबा की खड़ा कर देबो। हाँ जैसे होके वैसे खड़ा कर देवे के बा। चली ठीक बा, हम एकदम माने पक्का समझी कि काम राउर हो गई। ठीक आज ले हमर काम कोनो फेल कइले बा ना वैसे बोलो नहीं। हाँ हां काम हो गई। ठीक हम खड़ा करत तनी एक जना के खड़ा करी तो नहीं दुखना पूछी। ठीक प्रणाम। प्रणाम प्रणाम। हाँ हेलो। हाँ भाई हमार बीजवा रेनुअल हो गई। अरे यार 2-3 महीना में चाहता नहीं कि सब कमवा हो जाए तो निकली हम। हाँ ठीक बा हम थोड़ा देर में फोन करत तनी एक आदमी आइल बा। ठीक बा तब काल बा भैया। ठीक बा बाबू बोला कैसे कैसे अइला? सब बढ़िया बात। अब कहिया छुट्टी समाप्त होता? अभी यार वीजा में तनी प्रॉब्लम आ गइल बा तो ओकरे के भय लगी रेनुअल करवा लिया तो 2-3 महीना टाइम लागी। फिर मेडिकल होई तब कुछ कह एकदम दुबई के कमाई के बातें अलग साला है सोफा वफा पूरा एकदम बात बा। कमैला लेके दुबई से तू का कमाई नहीं यार खूब कमैलो के तो 15-20 लाख रुपया कमैलो के से का होए? तो बान जी 15-20 लाख कम होला का? बा कहाँ खूब होई तो अभी लगे खोजबा तो 10-12 लाख रुपया होई। खर्चो नु बा भाई। खर्चा तो बढ़ले बा। तो सोचा नहीं कि जे 2-3 कट्ठा जमीन किन ली। अच्छा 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 अच्छा। जमीन की नहीं फिर बड़ा जमीन जाएगा रही तो ठीक है न रही, दिन पर दिन बढ़बे करी। एगो हम बात बताई का जमीन किनबा का पैसा बढ़ेबा। हमारा पास वो आइडिया बा कि अगर तू 10-12 लाख रुपया ओमे खर्चा कर देबो नु मत पूछ 2-3 काठा जमीन मिली खूब मिली तो 15 लाख में 12 लाख में 10 लाख। हाँ ये इससे बेसी मिली ना ना उससे बेसी कहाँ। लेकिन अगर उतने पैसा खर्चा कर देबो 20-30 बीघा जमीन हो जाएगी। 20-30 बीघा 10-12 लाख में? हाँ ये कौन बिजनेस है भाई? हम तो ये कहेम कि तू मुखिया में खड़ा हो जा। मुखिया में खड़ा हो जा? हमरा के मर दे के वोट दियो बैक मत हम बानी न जी ना हमरा के चिन्हत ना जानत उतना। अरे तो केहू के लगे जइबो तब नु तहार पूरा मर्दे गांव में चर्चा हो रहल बा। रह गइल बा अगर पुरानका मुखिया के हरा देवे के बा तो एगो तू ही बाड़ा तो तू तो मुखिया के आदमी बड़ा नु। अरे हम रहनी हम मुखिया खातिर का ना कोई हम साला अपन माने पूरा जीवन खपा देने उनका खातिर और मार दो बदला में का मिलल कुछ ना है। आज तक देह तरह साला हमार पलानी के घर करकट के वही बा। बात सही बा, कम से कम अपनो आदमी के उनका देखे के चाहिए। यही से साल भर हो गई झगड़ा भइला साल भर माने एकदम उनका के तो हम देखे नहीं चाहते। यही से तो तारा लगनी है वही उहे खीसी तारा के जितावे के बाद दिखा देवे उनका के। हमारे क्षेत्र में सब नस नस नु जानता नहीं कि के वोट देवे ला कहाँ कहाँ वोट बा। सारा वोट तारा के कन्वर्ट करा दे। कमाई धमाई मने हो जाए कमाई
मुखिया जीतते जीतते पहले स्कॉर्पियो लेता लो, तारा पते नहीं की बात सही है कि ना? हाँ ये तो बात सही बा। जीते ला लो स्कॉर्पियो ले लो, स्कॉर्पियो थार ई सब ये लेवत खाली बा। जी कम से कम अगर कमाई हुई नु 5 करोड़ एक सीजन में। ये खाली में 5 करोड़। देखो तरह ही गांव में पंचायत भवन बनता मिनी ब्लॉक, हाँ। 2 करोड़ खाली पास बा, खाली वो उतना खाती उसान का उसन का कितना फंड आवत रहेला। ये तो बात बा, हमो देखनी कोई जगह सब काम चल रहा है। ज्यादा सोचो मत, और जौन तार बा पैसा तू उतना खर्चा करो आ देखो एकदम माने भौकाल मचा दे, भौकाल जौन कहाला तौन। अगर तारा के लोग ना वोट दे तो 1 2 3 तू तो साथे घूमबो, तारा पता चल जाई। पक्का माने जितवा देबो नु एकदम कबो भी देखो निगेटिव ना सोचे के चाहिए, पॉजिटिव सोची। बात तो ठीक कहत कुछ पावे खातिर कुछ गंवावे के पड़ेला, बात बाकी ना है। महान आदमी बने खातिर पहले त्याग करे के पड़ेला। कुछ पैसा अगर चलिए जाई तो का फायदा। सुनत रहने तू मर्दे दुबई जाए खातिर रिन्यूअल कराओ तरह तू भी जा, बाकी मर दावा दुबई में का बा मर्दे 15-20 साल से तू विदेश बाड़ा है, तो कह तरह की 12 लाख रुपया बचले बात से खर्चो बनी हो है। ए में साला एक सीजन में माने कम से कम 5 करोड़ की इनकम बा। माने 5 साल के लिए मुखिया बनम तो माने 5-7 करोड़ रुपया कमा। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। ऊपर से तार स्कॉर्पियो से घूमबा एकदम भौकाल मचीबा, 10 को चमचा तारा साथे रही, बोलबाला रही, बोलबाला रही, खानदान में मुखिया के नाम चढ़ जाई। ठीक बात बोला तारा तू, तारा पर तो पूरा विश्वास बा हमार, लेकिन भाई हमार साथ मत छोड़ियो। बाग देखो हम जवान के बहुत पक्का ही एक बुलिया आदमी है, जब बोल देनी तो बोल देनी, ठीक बा। जान चल जाई लेकिन बचन ना जाई। तारा के अबकी पर मुखिया बनाई नहीं, एकदम वादा बा। तो वो मुखिया कुछ फेर बदल ना करियो मर्दा वो मुखिया बूढ़ा गेल बा ना, बुद्धि बम का लगे। ई तो बात बा, उनका मेन मैनेजर हम ये हई। हां मेन तो मैनेजर के हाथ में रहेला। हमरे ऊपर जीतत रहले हैं ना, तो तू टेंशन मत ल, हमार साथ द, हमरा के जितवावा। ठीक बा, तार करकट के घर बनू, तोरो छत के घर रही। ठीक बा, ठीक बा। बाद में जीतला के बाद माने हमरो से छोड़ियो मत। ना ना तारा के छोड़, माथा पागल बा। जब तू मर दिया के हमरा के इतना बढ़िया बुद्धि बतैला, साथ देवा तारा संगे संगे ठीक करवाइबो, तो हम तारा के केगो छोड़ देम। अब हम दुबई जायला प्लान कैंसिल करो। हां कैंसिल। ठीक बा। हां ठीक बा, तो कब से का करे के बा बताई ह। एकदम हम तारा के बताओ तनी। ठीक बा, एकदम काले से तू चलो ना मार्केट में घूमो। ठीक बा। कुछ पैसा खर्चा करे के पड़ी, कुछ लोग के खियावे पियावे के पड़ी। हां कोई जाई खर्चा, ओमे कोनो दिक्कत नहीं है। अरे बा यार, हम जेंगा जेंगा कहे ओ तारा कहे के। ठीक बा, काल से एकदम निकल जाई मार्केट में। ठीक। हां ठीक ठीक बा भाई। गजब टू विवाद आदमी। चलो अब दुबई के पूछेला, अब तो होई मुखिया ही। अरे भैया गाड़ी से तैयार हो के निकलत रहा का? एकदम निकलते रहनी है। अच्छा, अभी जाते ही रहनी है। हाँ तो अच्छी बड़ी समय से भेटा गेल। अब की बार ई मुखिया में खड़ा होता रहे भैया। हाँ हाँ इनका के चिन्हत रखी ना? एकदम इनकरे पूरा हाला बा गांव में। देख लो भैया, तू कहता है तू कोई रहनी, हमरा के लोग चिनते नहीं ना। बात सही बा, ना पूरा हाला बा इनको। तो वोटिंग दिया था। अरे अब की जीता त नहीं, चलो वोट तो दिएबे करी इनका के। हाँ बाकी अच्छा हाँ हाँ कुछ सेवा कर दिया ले लिया। घर में के या पटीदारी में के? एकदम एकदम टोटल वोट अपनी पर भैये के देवे के बाद एकदम एको गो एने ओने नहीं होई। ना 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 ना। ठीक बा, तो ध्यान रखे बा। चलो एकदम ध्यान है बा। चल भैया चल है चल आगे आओ है ना सुरिम चा। हां आओ है ना आओ सुरिम चा। हां मुखिया में आपकी परी खड़ा बने भैया। हां हम जाना त नहीं करे बोल पाला बा बानू। हां पूरा गांव में पूरा एकदम शोर बा। देख ले भैया हैं बात बा। हाँ एक काम करो, कुछ इनका के दे दो। मैं कौन सा से कुछ हो? हाँ हम जानता नहीं, सब हम जानता नहीं। दे दिया दिया 10 गोले वोट बा इनका घरे। वाह रौरे आपकी विजयी बा। विजयी बानू एकदम। हाँ एकदम पूरा घर के वोट दिवा दे के बा। एकदम पूरा दिया। हाँ ठीक बा, चलते हैं। हां आई ना मुखिया। प्रणाम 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 प्रणाम। बैठक बैठक बैठक। सब का समस्या?
ए समाचार भैया इहे रहल सो कि अब की पारी मुखिया से खड़ा बा ठीक बा। हाँ हाँ ठीक बा। चिन्हत रहेंगे के हाँ ये कहाँ रहे पहले कहीं दुबई में रहता था। अरे देखो तो सब। जानत रहे कि ना हाँ इनकर का हिसाब बा गांव में वोट के ठीक बा। हाँ हाँ पूरा बढ़िया बा हाँ जीती हैं आपकी पास हाँ दा तो भैया तू कौन को हतला ना ये सब हमने के जितना मोहल्ला बा हम सब अथी करा दे। हाँ कोई को वोटवा बा घर में अपना घर में तो 22 को 22 टोला माला का सब हमरे अथी में बा लोग जे लगा कहे वही लगा करी लो। हाँ एक काम करो बाकी वोट का हिसाब जानते बड़े लोगों ने करी। ये तो हाँ छुपल नहीं है हाँ हाँ। तू आइल बड़ा तब यही से तो हम लेके आए बनी हाँ हाँ तू आ गइल बड़ा तो उहे पूछा जे इनके बा। इनके बाद हाँ मुखिया जी धल बड़ा तारा का तब का कर दे। कुछ दे दिया 22 को वोट बा लिया का ठीक बात ना हिसाब से ही का बा। और दे दिया आई एक तो रात के दिया ले एकदम ऑफ हो जाई हाँ हाँ ठीक बेटी अब कोनो बात पूरा वोट दे के जीता हो गइल अब कोनो बात नहीं। हाँ ठीक बा हाँ तो चलता ही साहब ठीक बा ध्यान रखें, प्रणाम ठीक बेटा कोनो बात देख लो भैया देख तो लेनी कितना हमनी के वोट बा हम तारा साथे बने तू डरात रह बात सही बा लेकिन तनी ध्यान रखी हो अथी पैसो 8-9 लाख बता चुकल अब माल कुछे रह गइल बा। हाँ तो हिसाबे से तनी तो भैया चलो जाए तो फिर दूसर गांव में बात तो सही बा लेकिन पैसा तो सब बता गई पैसा उड़ा गई पैसा बा ना लगे 10-12 लाख रुपया उड़ा गई अच्छा अच्छा तब बताओ है 20 मझधार में आके का हमने तब चुनाव लड़ल जी अब भेजी आके छोड़ल ठीक लागता ना कोई गड़िया अपने ही है भैया गड़िया तो हमरे ही है। अच्छा अच्छा गाड़ियों किन के रखले रह अरे बड़ा दिक्कत से गाड़ी किनी है। सुना ना अब इतना बीच में आ गई बनी सा इतना पैसा खर्चा हो गई अब अगर छोड़ दिया तो बेकार हो जाए ना मान लो 10-15 लाख तो खर्चा कर देनी सो हमने आ मुखिया क्यों लड़ ले तनी सा खातिर ना छोड़े के चाहिए हैं अभी बहुत काम बा खर्चा का अभी सब दारू बांटे के बा पैसा बांटे के बा एक काम करो ना एकरा बेच दो बेच दी। अरे मर्दिया बड़ा दिक्कत से खरीद ले बनी बड़ा पसंदीदा गाड़ी रहे हमारे बैग मर्द उतना सोचबो त काम ना हो काम केंग होई बतावा जीतब आ तुरंत स्कॉर्पियो आ जाए ब्लैक कलर के बात टॉप मॉडल हो 25 लाख वाला बात सही बा यार लेकिन ये हमारा लक्ष्मीनिया गाड़ी ही है। देखो बात सही बा अरे पुरान का बार दिया लक्ष्मीनिया है चाहे कुछ ही कुछ पावे खातिर कुछ खोवे पड़ला भाई देख लो काम कर लो कितना वोट बता है वोट तो बा वोट बानू टेंशन मत लो ए गाड़ी बेच दो हम आदमी बुलाए तनी ठीक बा ठीक बा ए मर्द है ना ताको ना मर्द मायूस बड़ा कह के ठीक बा ठीक बा हाँ। बेचा जाई आगे बढ़े खातिर पीछे ना सोचल जाला ठीक बा बात सही कहत रह। बेच दे करा के ठीक बा हाँ ठीक मुखिया जी कुछ बबुआ के जरूरत रहला सटे बड़ी मुसीबत में बा बोलो बबुआ का दिक्कत बा मुखिया देखी ना हमारे बहुत कर्जा बा लोन उठैले बानी भरात रहत नहीं के टाइम से एगो रउए से उम्मीद बावे और वो सुनिए कि मुखिया में खड़ा होता नहीं बात सही सोचने बा। कि आ जाई तनी कुछ मदद मिल जाई तो सही रहलो केकरा घर का लड़का हुआ टीमल महतो के तो बबुआ कितना पैसा चाहिए तरा 5-10 हजार दे देती तो काम हम चल जात हमार 5-10 हजार दे रहे मन काम तो चल जाए लोन भरा चल जाए हाँ भरा दी 10,000 रुपया मांगता है एकरा घरे वोट उठ बन अरे बा 18 को वोट 18 को वोट बा 5,000 देवत नहीं दियाव ना दियाव ठीक बा तो तोरे भरोसे देवत नहीं हाँ दियाव ना 8,000 दे दिया 5,000 से का होई 2,000 अपन मिलाई कहीं से हेलो बाबू 8,000 रुपया बा ठीक बा मुखिया जी हाँ वोट दिया तो हाँ वोट दिया आपकी भाई इहे जीते इहे के देखा ठीक बा बहुत ध्यान रखला के काम बता लोग के ठीक बा मुखिया जी चलता नहीं ठीक बा जा
तोरे भरोसे देनी भाई। अरे भाई हम पानी नु भैया। तू तो जानते बार उन्ने के पैसा खत्म हो गई गाड़ी बेचनी। हाँ एगो में के ये बचल बा। तैयारियों तो होता है। प्रणाम मुखिया जी। हाँ प्रणाम प्रणाम। देखी ना हमारा माई के बड़ी जोर तबीयत खराब बाटे। का भइल बा तारा माई के? ऑपरेशन करे के बा हमारा माई के पेट के 20,000 रुपया लागता। 20,000 रुपया लगता? हाँ। केकरा घर का लड़का हुआ? उहे सुभाष चंद्र। चिन्हत रहो? अरे बहुत खास आदमी है। बहुत खास। वो अकेले अपन टोला के वोट समझ लेवेला। तो दे दी 20,000। तो मजबूरी पड़ल बा मुखिया जी में ना दिया तो नाम क्यों राउर होई? मुसीबत में कामे आवल जाला। ठीक है बा ध्यान रखियो। अरे दियाव ना हमरा विश्वास पर दियाव तनी सब बेसिए चल जाई तो का ऑपरेशन के बाद डॉक्टरी में कम दियाला। ठीक बा मुखिया जी। ठीक बा राउर बहुत बहुत धन्यवाद। जाओ जा ध्यान दियो लोग। ठीक बा ठीक बा। ना तनी जो ना होता तोन कहता कि रोवे नाम बा। बात तो सही बा हो। हैं सारा लोग तो नाम करते बा। यही में तारा हम नहीं खड़ा करेगा। हम जानता नहीं तारा में क्वालिटी बा। ए भाई तो तोहरे भरोसे हम खड़ो भइल बानी। ये क्या है? अमी का का समाचार? ठीक है बा। हाँ हम ये पूछे के फिर बानी अच्छा कि नया नया मुखिया खड़ा बानी यहाँ के। और क्या देख खड़ा बनी है दे हाँ, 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 का समाचार? खड़ा बानी हाँ तो कुछ मदद यहाँ से पूछे के फिर बानी। हाँ काची मदद चाहिए? गोरा कुछ जौन दवाई जौन चलता हाँ वो कम से कम मिले के चाहिए नु। अच्छा पैसा घट गेल बा ना। हाँ ए जी कुछ अमिका का मदद कर दिया। गोरखपुर से दवाई चलता दियाओ ना या काका। जाके गोरखपुर से अपन दवाई मंगा लिया। यार मन का समाचार? ए समाचार तो बहुत खराब बा। का हो गइल हो? अरे देखो ना बियाजी पैसा ले बनी हम और रोज आके घरे तो कहतानी कि तारा दुआरवा पे यार भीड़ काहे लागल रहता? रोज गाड़ी गुलौज होता उहे आवता रसन। हाँ उहे आवत रसन। बड़ी परेशान आ धमकाव तो बड़सन कि मारवा देम तो हई कदम हौ कदम। आ कहत रसन मुरवा ना तो कम से कम सुध हो दे। मुखिया जी इंगा चिंता रही दुबई रहलन। हाँ सुना था ना पूरा गांव में हला बाकी अभी पर इहे जीतते बाड़न। माने हला हां अब वही चलते तो हमहू आइनी है। देख ले मुखिया जी ये काम करी ना। कितना सूद हो गइल बा? अरे हो तो गइल बा 15,000। 15,000 रुपया दे दिए कुछ कल्याण हो जाए बेचारा कमा उमा के अपन ओकरा बाद समझी। ठीक बा 15,000 बोल नहीं भाई। दियाओ ना सब दियाओ ना। ठीक बा ये लास्ट बात दे तो देवत नहीं लेकिन तोरे ऊपर बा। अरे भाई हमरा पर विश्वास करो ना तू। ठीक बा तोरे विश्वास पर देवत नहीं दे दो। अइला बबुआ अब वोट इनका के दियो। ठीक बा ठीक बा। हाँ मुखिया जी ए हो ना कुर्सी पर देखो पहले लेके आवा यार ने। का हो गइल? आवा ना कुर्सी लेके। तबीयत ठीक नहीं है का? ना यार मन मिजाज तनी खराब हो गइल बा। 12-13 लाख रुपया जब लगे रहे तो ओरा गइल। गाड़ी बेचाइए गइल। पैसा कौड़ी बा ना। एक खातिर उदास बड़ो। इलेक्शन होए में 10 दिन बाकी बा अभी। अच्छा मान लो कि तारा 12-13 लाख रुपया 3 लाख के वो गाड़ी लौकता टूटई है। ये खाली जीत जेबै यार कितना समझाई 5 करोड़ नु कमाई हुई। बात सही बा लेकिन आज 8-9 साल में उतना रुपया 10 साल में कमा के रख ले रही। चुटकी में जीतते चुटकी में स्कॉर्पियो आ जाई 25 लाख के। तू मतलब उतना दिन में कमाई के कहता रह का हम कहीं केतिया समझाई। बात बार ठीक बार बा। के डेमलाइज कर देता यार। अब समझो तनी तार बात के लेकिन अब पैसा कहाँ से आई? अब तो दिमाग काम नहीं करत। अब अगर केहू आवत था तो ओकरा के देवे खातिर फिर अब पैसा कहाँ से अब तक केहू आई चाहे ना आई लेकिन अभी मेन तक काम अब गया बा। दारू का पैसा बांटे के रात में ना बांटाई तो फिर केंगो इलेक्शन में जीतबो। तुवे न कहता नहीं अब पैसा कैसे का करी। अरे बा ओकर उपाय तारा लागत है कि तू मुखिया बन जीबो? तू रहबा तो बनिए जाए। लागत है नु सपोर्ट करबा तो। माने इतना लोग देखलो जन सभा हर एक चीज तोरा का लागत बन जीबो कि ना? सारा लोग तो कहते बा कि अब फिर तोहरे बोलवाला बा। तो जब जाना तरह कि तू बन जीबो तो डेरात काहे बड़ा? एगो काम करो खराब मत मनी हो। कुछ पावे खातिर कुछ खोए के पड़ेला। अपना बाबूजी से भेंट करो। बाबूजी से कहो कि जौन हमरा शहर में जमीनिया पड़ा ताटे 1 बीघा उमे से 15 कट्ठा
बेचवा दो। भाई यार 15 कट्ठा जमीन मन बेच दी। तारा मुखिया नहीं बने के? बने के बाद लेकिन अब जमीन बेचन बाबूजी से अरे यार 15 कट्ठा जाई अब 15 बीघा आई। बाबूजी मनिहन थोड़ी ना मनिहन। अरे मनाओ लड़का हुआ आज तार कोनो बात कटले बड़े। कटले तो नहीं खान सब बात जौन चीज के जीत कोइले बानी पूरा कोइले देखो भैया अगर मुखिया बने के बा अच्छा अब बताओ ये बरा से तू छोड़ियो देबो दुबई छुटिए गइल गाड़ी बेचाइए गइल 12 लाख रुपया लगे खर्चा होई अब से तू छोड़ के कहाँ जीबो का करबो? बात सही बोला तनी तनी सा खाती तू सब खेलवा बिगाड़ देबो। बात तो ठीक बोला तारा हो। उनका के मनाओ अब मना के कह कि बाबूजी एगो आखिरी मने ख्वाहिश पूरा कर दो। वो हम जानता नहीं कामयाबी जब जब केहू के मिलेला नु तो लोग विरोध करला। हम तारा साथे जाएम देखियो कहन कि बारे चंगड़ा हई है उड़वा दी हई करा दी लेकिन इतना पता नहीं कि तू मार्केट में घूम के देखलो गांव में ये चंगड़ावा के कितना इज्जत बा। ठीक बात अब चलो बाबूजी लगे चलो बोल के देखल जाओ का होता। हमारा के कुछ बोली है तो तनी तू संभाल लियो। वो हम संभाल लेम टेंशन मत लो। चलो तोरे भरोसे सब इतना कुली खर्चा कोई नहीं मर दी। प्रणाम चाचा। प्रणाम। दवाई वही खइलो ह? हाँ दवाई तो सवेरे ही हो गई बा। क्या बात बा? बात का बात कुछ नहीं थे तो दिमाग टेंशन में रहता। का टेंशन हो गई बा होता रहा? ये उठल बनी हम मुखियाई में। अच्छा अब मुखियाई में उठल बनी तो जन कमैले रहनी दुबई में 10-15 लाख रुपया तो खर्चा हो गई है। अच्छा और गड़िया पर ना रहे हाँ वो तरह से बिना कहले हम बेच देनी। तू गाड़ी बेच दिले बड़ा तार दिमाग में ठीक बा नु? सुना ना बता हैजा पासवा के फेरा में तू पड़ल बड़ा ना तो वो थोड़ी कुछ कहल ह। तू तो अभी गाड़ी बेचवैले बा आ तार दुबई के पैसा धीरे धीरे सोटता तारा के साथ कंगाल कर दी। तू ओकरा के 2 साल से जानता रहो आ हम जब बचपन में हाथी चुकी में खेले नु तबे से ओकरा के जानता नहीं कितना बड़ झपास हो। ना तो वो कुछ नहीं खन कहले मने हम अपना से ठीक बेच देनी मने पैसा के जरूरत रहे नु तो हम कहने वो बेचारा में कुछ उनकर कोनो हाथ नहीं है वो हम अपना से बेच। वो हम बुझता नहीं वो कितना बड़ झपास हो तारा के अपना जाल में फंसैले बा आ तू फंस के ओकरा साथे साथे खिंचा तारा खिंचा। मुखियाई के सपना देखावता सपना देखो आ धीरे धीरे वो मुखियाई तारा के देखा के सपना आ अपने सब पैसा सोट के आ निकल जाई कहीं। ना उनकर कोनो ऐसा बात नहीं है ठीक बा। तारा तो निमने लागी बोला बाबूजी। हाँ कहतनी एगो बात कही। कह क्या बात कहे के बा? आगे कह खिसियब ना। अरे कह आज ले खिसियाइल बानी कोनो बात पर कि खिसियाए ना पहले तू आगे वादा कर कि ना खिसियब। अच्छा बोलो ना खिसियाम बोलो ना खिसियब ना बोलो का। अरे ना खिसियाम बोलो। कहतनी बाबूजी जमीनिया बा हमनी के हाँ 4 बीघा। हाँ हाँ तो 4 भाई बनी तो 1 बीघा हमनी के भइल। हाँ तो कहतनी कि जे हमरा हिस्सा में के 15 कट्ठा जमीनिया बेच देना। तू ई तार मोती मार लेले बा अब तारा से कुछ ना होई। कितना निमन दुबई कमात रहल ह पहले दुबई के पैसा खैलस आयो अब तारा से गाड़ी बेचवैलस आयो अब हमार धन सोटे के फेरा में लाग गइल बा आ तार मोती मराइल बा ये झपासवा के फेरा में तू पड़ल बड़ो। बात तू नहीं खे बाबूजी। बात तू नहीं खे जवन बात बा हम ठीक समझतानी। गांव में हम जब से इलेक्शन में उठल बनी गांव में जेने गोल बनी सारा लोग कहता कि भाई अब की तोहरे बोलबाला बा तोहरे चर्चा बा। जिन्ने जाते नहीं उन्हें लड़का से लेके बूढ़ से लेके जवान तक सब सारा लोग एकदम मने हमरे नाम के झंडा लेके पार आवता। बस इलेक्शन मुड़ी पर बा एक बार खाली हो जाए बाबूजी 15 कट्ठा बेचे कहते नहीं रहुआ के हम 2 बीघा जमीन कीन के हम खुद देव। तू पड़ गई बड़ा झपासवा के फेरा में तहार कुछ ना होई। देखी तनी कोशिश करी बाबूजी ना बेचम न अगर जमीन बाबूजी तो फिर हमरा दूसर कोनो रास्ता नहीं का आत्महत्या कर ले। आत्महत्या करे ई साफ तहार मोती मार लेले बा ए बाबू। अब हम का कर सकत हम फंस गइल बनी बस खाली ये इलेक्शन जहाँ निकलल कि बस सब जितना कुछ हम मेथी गंवैले बनी सब के सूद ब्याज जोड़ के हम मेथी कर ले। तू का फसल बड़ा फंसत तो हम बानी।
बताव 4 भाई के 1 बीघा जमीन किनले रहनी, कितना निमन दुबई में तू कमात रहल, है मुखिया इलेक्शन के चक्कर में सब हेकरा करते तू पढ़ के आज हमार जमीन बेचवावत रह। सुनी ना, एक बार के बात बा बाबूजी, 15 कट्ठा के बात बा। 15 कट्ठा हम बोलत त बानी, जैसे हमार इलेक्शन अथी कंप्लीट भइल आ जीतनी कि हम रउआ के 5 बीघा जमीन कीन के रउआ नाम से कीनम, ठीक बा? अच्छा। बस एक बार खाली 15 कट्ठा बेच दी बाबूजी, बड़ी पैसा के। ठीक बा, जमीन तो बेचा जाई, लेकिन अब सोच समझ के अगला कदम जौन भी उठाइए तो हाँ भाई, तू बात के टेंशन मत लो, हम सब कर देंगे। ठीक बा, ठीक बा, जा। ठीक बा बाबूजी। एकरा से तनी दूरे रहियो। इनकर कोनो ऐसा में अथी नहीं के। सब तो हो गई, अब टेंशन मत लो, अब समझो मुखिया बन गए भाई, लेकिन हमारी इज्जत मान सम्मान प्रतिष्ठा सब करे हैं बानी, हम टेंशन मत लो। देखा था तो हमारे बाबूजी एकदम राजी ना होत रहो, बड़ा मुश्किल से उनकरा के सब लोग के बाबूजी लोग वहीं को कहेला। हाँ एकदम समझा कि तू मुखिया बन गई। ठीक।